प्रदेश के भूमिहीन मन बर सरकार के खुलने वाला हे पिटारा। भूमिहीन मजदूर मन बर न्याय योजना लावत हे छत्तीसगढ़ सरकार। सीएम बघेल प्रियंका गांधी ले मुलाकात के बाद करिस ऐलान। बिलासपुर रेंज के आईजी रतन लाल डांगी दू दिवसीय प्रवास म पहुंचिस कोरबा जिला। प्रवास के दौरान सबले पहिली कोतवाली थाना पहुंचिस अउ थाना के करिस औचक निरीक्षण। कुछ पेंडिंग मामला सुलझाए के बाद एसपी ले करिस। आईजी रतन लाल डांगी ह पुलिस स्टाफ मन के हालचाल जानिस अउ पुलिस विभाग म कसावट लाए के बात करिस। जाति के विवाद नइ छोड़त हे जोगी परिवार के साथ। अब जोगी परिवार ल लगिस एक अउ बड़का झटका। ऋचा जोगी के आदिवासी होए के दावा ल उच्च स्तरीय छानबीन समिति करिस खारिज। छत्तीसगढ़ म भाजपा सरकार के कार्यकाल म चलत अटल आवास योजना बंद होए के बाद अब ओकर जगह राजीव नगर आवास योजना होही शुरू। योजना के माध्यम से प्रदेश भर म गरीब मन बर बनाए जाही 1 लाख ले ज्यादा मकान। भिलाई के नेहरू परिसर म स्थित होटल राजश्री म हाई प्रोफाइल सेक्स रैकेट के पर्दाफाश करे म पुलिस पाइस सफलता। छापामार कार्रवाई म दू अंतर्राज्यीय कॉल गर्ल के संग एक युवक होइस गिरफ्तार। सीएम भूपेश बघेल विभाग मन के समीक्षा बैठक खत्म होए के बाद मैदानी स्तर म योजना मन के जमीनी हालत से रूबरू होए बर करही जम्मो जिला के दौरा। मुख्यमंत्री अफसर मन से फीडबैक लेहे के बाद अब हालात के प्रत्यक्ष लेही जायजा। मनरेगा कार्मिक के सेवा काल के दौरान मृत्यु होए म अब आश्रित मन ल मिलही 1 लाख रुपया के अनुकंपा अनुदान। राज्य मनरेगा कार्यालय कति ले ए संबंध म जम्मो कलेक्टर मन संग जिला कार्यक्रम समन्वयक मन ल परिपत्र करिस जारी। लॉकडाउन म लंबित राजस्व प्रकरण मन के निराकरण बर सीपत उप तहसील न्यायालय म विशेष शिविर के करे गइस आयोजन। शिविर म राजस्व संबंधित कुल 113 मामला मन के करे गइस निराकरण। बिलासपुर कलेक्टर सारांश मित्तर ह राजस्व प्रकरण मन के निराकरण नियमित समय म नइ हो पाए वाले लंबित मामला मन के निराकरण बर अभियान चलाए बर देहे रहिस निर्देश। कांकेर जिला के चरामा वन परिक्षेत्र के गिधाली गांव म पहुंचिस हाथी मन के दल। चरामा म एक सप्ताह ले हाथी मन मचात हे उत्पात। चरामा के कासावाही म कई घर म करिन तोड़फोड़। एकर ले पहिली भानुप्रतापपुर म घलो हाथी मन मचाए रहिन उत्पात। हर महीना रेडियो प्रसारित होवइया सीएम भूपेश बघेल अपन लोकवाणी कार्यक्रम म करिस चर्चा। विकास के नवा दौर ल लेके सीएम कहिस, प्रदेश म 16,000 करोड़ के सड़क हे निर्माणाधीन, बेरोजगारी दर 22 से घट के होइस 3 प्रतिशत। भाजपा के कार्य समिति के बैठक बर पहुंचे राष्ट्रीय महामंत्री अउ राज्यसभा सांसद इंदु गोस्वामी छत्तीसगढ़ सरकार ऊपर करे हे दोषारोपण। वैक्सीन के कमी म तंज कसत हुए प्रदेश सरकार ल बताइस निकम्मा, केंद्र से नइ बैठा पावत हे तालमेल। गुप्त नवरात्रि के शुरुआत के संग देवी मंदिर मन म विशेष पूजा अर्चना होइस शुरू। कोरोना काल म गाइडलाइन के पालन करत हुए देवी के करे जाथे उपासना। दर्शन बर लोगन ले कराए जाथे सोशल डिस्टेंसिंग के पालन। सड़क निर्माण म गड़बड़ी के शिकायत मिले के बाद निरीक्षण म निकले सामरी विधायक चिंतामणि महाराज के चिखला म फंसिस कार। ग्रामीण समर्थक मन के संग पुलिस मन के जोर लगाए के बाद भी कार के नइ निकले म ट्रैक्टर बुला के कार ल निकाले गइस बाहिर। जनता कांग्रेस के प्रदेश अध्यक्ष अमित जोगी सबले बड़का भ्रष्टाचार के खुलासा करे के बात कहत हुए करिस प्रेस कॉन्फ्रेंस। लेमरू प्रोजेक्ट के एरिया कम करे जाए अउ कोयला खनन बर खदान आवंटन के मुद्दा ल लेके पूर्व अउ वर्तमान सरकार ऊपर करिस वार। कहिस, भूपेश बघेल अउ अडानी के बीच होए हे एबीसीडी के डील। वन मंडल बिलासपुर के अंतर्गत सीपत सर्किल के ग्राम पंचायत जुहली के आश्रित ग्राम कारी छापर जंगल क्षेत्र म वन विभाग के द्वारा सीड बॉल के छिड़काव अउ सब्जी बीज के करे गइस वितरण। कोरोना प्राकृतिक आपदा ल दूर करे बर पौधारोपण ल बताए गइस आवश्यक। कार्यक्रम म जिला पंचायत सदस्य प्रतिनिधि दिलेंद्र कौशिल, सरपंच त्रिभुवन पोर्ते, डिप्टी रेंजर अजय बेन सहित वन प्रबंधन समिति के सब्बो अध्यक्ष मन रहिन मौजूद। रायपुर जिला म तिल्दा ब्लॉक के भीमभौरी गांव म यातायात जागरूकता चौपाल कार्यक्रम के करे गइस आयोजन। मौका म तिल्दा नेवरा थाना प्रभारी शरद चंद्रा ह ग्रामीण मन ल ऑनलाइन ठगी ले बचे के बताइस उपाय। लोगन मन ले यातायात नियम के पालन करे बर करिस अपील। बिलासपुर अकलतरा के बीच फोर लेन के पाराघाट टोल नाका म पूर्व सरपंच प्रदीप सोनी ह टोल कर्मी मन ले करिस गाली गलौज। बंदूक निकाल के टोल कर्मी ल दिहिस जान से मारे के धमकी। ट्रैवल करे के दौरान फास्ट टैग ले पइसा कटे जाए के विवाद ल लेके होइस हंगामा। टोल प्लाजा म लगे हुए सीसीटीवी कैमरा म कैद होइस पूरा वारदात। ऋचा जोगी के जाति ल उच्च स्तरीय जांच दल द्वारा खारिज करे जाय के मामला म अमित जोगी दिहिस प्रतिक्रिया। प्रदेश के भूपेश बघेल ले कहिस, हमन आदिवासी नइ त आपे मन बतावा, आखिर हमर का हे जाति? का हमन मंगल ग्रह ले आए हन छत्तीसगढ़? शिक्षक अउ शिक्षाकर्मी मन ल लेके बोलिस सीएम भूपेश, हमन निभाए हन अपन वादा, 26,000 शिक्षाकर्मी मन के करेन संविलियन, 10,000 से अधिक पद म शिक्षक अउ सहायक शिक्षक के चयन प्रक्रिया होइस पूरा। अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।